संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, थंबनेल ला देख के आप मन ह जान ही डरे होहू कि आज के वीडियो ह का वीडियो हरे तेला। तो बहुत दिन हो गे संगवारी हो, आप मन से अच्छा से बात नहीं कर पावत रहे हो, अउ 20,000 सब्सक्राइबर हो हे तेकरो ना वीडियो बना के मैं ह धन्यवाद नहीं दे रहे हावों, तो ओकर कारण मैं ह आज वीडियो बनात हों। तो आप सब्बो झन ला मोर 20,000 परिवार करे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। जतना झन भी देखथव मोर वीडियो ला, जतना झन भी लाइक करथव, कमेंट करथव, प्रत्यक्ष रूप से या अप्रत्यक्ष रूप से जतना झन भी मोर साथ दे हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। मैं नहीं सोच सकत रहे हों कि अतना 20,000 परिवार हो सकही करके, काबर कि 20,000 अगर देखे जाए तो बहुत ज्यादा परिवार होथे। तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। तो अइसने ही मया दुलार बनाए रखू संगवारी हो। तो चलो आज के वीडियो के शुरुआत करथन। तो संगवारी हो, जब मैं ह Q&A video डाले रहे हों ना, तो कहे रहे हों कि समय आही तो मैं ह मोर यूट्यूब के जर्नी में जेन ह मोर साथ दे हावे, जेन जेन भी मोर साथ दे हावे, तेकर नाम बताहूँ करके। तो आज वो दिन आ गे हे संगवारी हो। तो मैं ह बताना चाहत हावों कि मोर साथ कोन कोन दे हे। तो चलो मैं जीरो से शुरुआत करत हों ना, जब ज्यादा परिवार नहीं रहिसे, ले दे के 100-200 ऐसे परिवार रहिसे तब से। तो संगवारी हो, इंटरव्यू में तो मैं बहुत बता डरे हों, लेकिन मोर वीडियो में मैं आज पहली बार बतावत हों कि जब मैं ह वीडियो बनाए के शुरुआत करे हों ना, तो मोर पास अच्छा से मोबाइल भी नहीं रहिसे संगवारी हो। जब मोला मिले रहिसे बीएससी में ना, बीएससी सेकेंड ईयर में रहे हों, तब सरकारी मोबाइल मिले रहिसे माइक्रोमैक्स के, तिही में मैं ह मोर पहली वीडियो ला बनाए हावों संगवारी हो। तो संगवारी हो, बात करथन हमर पहली वीडियो के, जेन ह वायरल होइसे। तो संगवारी हो, मैं पहली शुरू उही सरकारी मोबाइल में बनाए हों मोर बैगिन दाई के वीडियो ला। तो बैगिन दाई ला मैं बहुत बहुत धन्यवाद दूहूँ, काबर कि ओकरे वजह से मैं एती हावों, अतना दूर पहुँचे हावों संगवारी हो। तो मोर पास जब अच्छा से मोबाइल नहीं रहिस ना, ओमे बिल्कुल भी क्वालिटी नहीं रहिस हावे माइक्रोमैक्स के, त ओही मोबाइल से बनाए के चालू करे हों। तो जैसे ही मैं तीन चार वीडियो ओमे बना हों, तो ओकर स्पेस फुल हो गे अउ साथ साथ पढ़ाई भी रहिस हावे, तो स्पेस फुल हो गे अउ ओहा खराब हो गे संगवारी हो, मोबाइल पूरा तरह से खराब हो गे। ओकर बाद अब वीडियो ला तो बनाए के चालू कर डरे रहे हों, त बहुत सोच में पड़ गे रहे हों कि मैं वीडियो कामे बनाओं करके। तो एक ठन मोर माँ के मोबाइल रहिस ना, माँ मन ला मिले रहिसे माइक्रोमैक्स के, जेहा 8 जीबी के रहिसे। तेमे मैं हा बनाए हावों मोर मौसी के वीडियो संगवारी हो। तो मौसी के वीडियो बना हों, तो मौसी के वीडियो भी बहुत ज्यादा वायरल होइस हावे। और वो भी मैं ये नहीं सोचे हों कि क्वालिटी कैसी आही मोबाइल के करके, मैं जैसने पाहों तैसने बना के डाल दे रहे हावों। तो मौसी के वीडियो भी बहुत ज्यादा वायरल होइसे। तो आगे बढ़े के दो झने, सबसे पहली मैं धन्यवाद दूहूँ बैगिन दाई ला अउ हे मौसी ला। तो बैगिन दाई अउ मौसी ला बहुत बहुत धन्यवाद। ओकर बाद ना जब 8 जीबी वाला मोबाइल वो भी खराब, तब तो एकदम जरूरी हो गे संगवारी हो मोर बर मोबाइल लेना। अब सवाल आत रहिसे कि मैं मोबाइल कहाँ से लेंव, मोर पास पैसा भी नहीं रहिसे ओतना। तो उही समय ना स्कॉलरशिप आए रहिस संगवारी हो, स्कॉलरशिप मोर 7,000 आए रहिसे। तो 7,000 में ना, ओकर बाद में धन्यवाद दूहूँ मोर भुनू भाई ला कि वो ह ना मोला जेन में मैं अभी वीडियो बनात हों तेन मोबाइल ला दीस हावे संगवारी हो 12,000 के। तो 6,000 ओ मिलइसे, 6,000 मोर स्कॉलरशिप के। तो ओकर बाद ये मोबाइल ह आइसे, तो यही मोबाइल से मैं हा वीडियो बनाए के चालू करे हावों। त संगवारी हो, बैगिन दाई के वीडियो तो तीन झन हो गे, बैगिन दाई, मौसी अउ हे मोर भुनू भाई, तो तीन झन हो गे। ओकर बाद जेन हा मोर अउ बहुत ज्यादा मदद करिसे वीडियो ला आगे बढ़ाए के, वीडियो ला ग्रोथ करे के, तेकर नाम मैं लेना चाहूँ संगवारी हो। मैं कभी भी नाम लेके नहीं बताहूँ ना कि ये हा मोर साथ दिसे करके, तो आज मैं हा ओला बताए बर जात हों। तो संगवारी हो, बैगिन दाई के वीडियो है ना 20,000 झन देख डरिस ना, बैगिन दाई के वीडियो ला 20,000 झन देख डरिस हे। तो मोला पता नहीं रहिस हे कि मोनेटाइजेशन वगैरह भी या पैसा वैसा कुछ मिलथे करके। तो जैसे ही 20,000 होइस हावे ना, तो एक झन शख्स हे, जेकर नाम मैं कभी भी नहीं भूलंव। एक झन शख्स हे, ओ भैया, जेन हा मोला अपन से बोलिस हे कि मालती, तोर वीडियो में 20,000 झन देख डरे हावे, तो मैं हा अपन कम्युनिटी में पोस्ट करत हूँ करके। मतलब एकदम बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ ओ भैया ला कि ओहा अपन से बोलिस हे ना, मैं नहीं बोले हूँ करके कि कम्युनिटी में पोस्ट करो करके। अउ ओ भैया ला भी आज तक मैं कभी भी प्रत्यक्ष रूप से धन्यवाद नहीं दे हावंव। तो संगवारी हो, जैसे ही बैगिन दाई के वीडियो में 20,000 देखिस ना, बैगिन दाई के वीडियो ला जैसे ही 20,000 देखिस हे, ओ भैया अपन से बोलिस हे कि मालती, ते फिकर मत कर, मैं कम्युनिटी में पोस्ट करत हवं। ओ समय मोर रहिस हे 500 सब्सक्राइबर। त ओ भैया अपन से जब अपन कम्युनिटी में पोस्ट करिस हे, तो एक हफ्ता में मोर चैनल में 1000 सब्सक्राइबर हो गे संगवारी हो, अउ पूरा मोनेटाइजेशन वगैरह जतना भी प्रोसेस होथे, एडसेंस अकाउंट मंगाना, मोनेटाइजेशन करवाना, हर चीज ला ओ भैया करिस हे। तब ओकर बाद अगर ओ भैया नहीं रहतिस ना, तो मैं हा अतना आगे नहीं बढ़ पातेंव, अउ ना ही मैं हा मोर आगे के पढ़ाई ला कर पातेंव, काबर कि घर के आर्थिक स्थिति बहुत ज्यादा खराब रहिस हे ओ समय। तो संगवारी हो, हमर घर के स्थिति अतका ज्यादा खराब रहिस हावे, आर्थिक स्थिति हा, कि मैं आगे पढ़े के बारे में सोच ही नहीं सकत रहेंव। ओ समय रोपा लगई भी चलत रहिस हावे। तो ओ भैया हा मोनेटाइजेशन करिस हे, अउ जैसे ही मोनेटाइजेशन करिस हे, वीडियो अपन कम्युनिटी में पोस्ट करिस हे, मोर वीडियो बहुत ज्यादा आगे बढ़िस हावे। अउ ओकर बाद में मौसी के वीडियो भी डाले हों, तो वहू भी बहुत ज्यादा आगे बढ़िस हे। तो ओ भैया ला मैं बहुत ज्यादा दिल से धन्यवाद देना चाहत हों। तो मैं यूट्यूब के पैसा से मोर थर्ड सेम अउ फोर्थ सेम ला पूरा करे हों संगवारी हो, तेकर बर मैं भैया ला बहुत ज्यादा धन्यवाद देत हों। तो वो भैया के नाम लेना चाहूँ संगवारी हो, ओ भैया के नाम हे वासु भैया। वासु भैया संगवारी हो, जेन हा मोर बहुत ज्यादा मदद करिस हे, के माध्यम से बतावत हों कि वो भैया मोर अपन हो के मदद करिस हे, लेकिन अपन से कोई नहीं करे संगवारी हो। आज के डेट में मदद मांगबे ना, तभो बहुत झन मन करे ल नहीं धरे, लेकिन ओ भैया अपन से करिस हे, तेकर बर मैं बहुत ज्यादा धन्यवाद दूहूँ। बहुत अच्छा, मोर बर भगवान के रूप में आइस हे। अउ जे दिन मोर यूट्यूब के पैसा आइस ना, तो मैं बहुत ज्यादा रोए हावंव। अउ यूट्यूब के पैसा से ही मैं हा मोर थर्ड सेम अउ फोर्थ सेम ला पढ़े हों। अगर नहीं रहतिस, मोर यूट्यूब के पैसा नहीं आतिस ना, तो मैं हा सेकंड सेम तक ही रुक जतेंव, या मोला कर्जा बोड़ी करके पढ़े ला लागतिस। ऐसे ढंग के कंडीशन रहिस हे, तो बहुत ज्यादा घर की स्थिति खराब रहिस हे। तो सबसे पहली मैं बैगिन दाई ला धन्यवाद दूहूँ, ओकर बाद मोर मौसी ला, अउ मोर भुनू भाई ला, जेन हा मोला ए मोबाइल ला ला के दिस हे, अउ सबसे ज्यादा धन्यवाद दूहूँ वासु भैया ला, जेन हा मोर वीडियो ला ग्रोथ करे में मदद करिस संगवारी हो अपन से। अउ बहुत झन ऐसे आदमी हे जेन मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। जतना झन भी मोर वीडियो में आए हावे आज तक, वहू मन ला बहुत बहुत धन्यवाद। मोर माँ मन ला, मोर पापा मन ला, मोर परिवार मन ला, सब झन ला बहुत बहुत धन्यवाद कि मैं हा अतना आगे आए हावंव, अउ आपे मन के कारण हरे, जेकर कारण मैं हा आगे आए हावंव। तो अउ संगवारी हो, दूसरा सवाल कि इंस्टा में हो चाहे यूट्यूब में हो, आप मन बहुत झन मन कमेंट करथो कि ये साल शादी करत हस का करके। नहीं करत हों संगवारी हो, मैं ये साल शादी वादी नहीं करत हों, काबर कि घर के स्थिति बहुत ज्यादा, पहली अभी घर उठात हन ना, ओला पूरा कर लेवन, ओकर बाद शादी के बारे में सोचबो। तो अभी शादी के बारे में कुछ सोच नहीं है संगवारी हो, काबर कि हमर घर ला देखे होहू, ढलाए नहीं है, परे हावे, तो ओमे बहुत ज्यादा लागत लगही। अउ साथ ही साथ अभी देख सकत हो कि भतीजा भतीजिन आने वाला है, तो वो भी है। अउ साथ ही साथ हमर बबा ला तो देखे होहू, बहुत ज्यादा सियान हावे, तो घर में ना बहुत ज्यादा कामे काम हावे, तो अभी शादी के बारे में नहीं सोचत हन संगवारी हो। जब सोचबो त आप मन ला पता चल जही ना। तो ये सवाल आप मन अभी मत करो, काबर कि घर के आर्थिक स्थिति बहुत ज्यादा, एकदम ज्यादा खराब तो नहीं है, लेकिन काम बहुत ज्यादा है, तेकर कारण अभी नहीं सोचत हन ना। संगवारी हो, एक झने भैया हरे यूट्यूब में कमेंट करे रहिस हावे, भैया है कि दीदी है नहीं पता, कि आप में बहुत ज़्यादा घमंड आ गया है करके। तो ऐसे मैं पूछना चाहत हूँ कि मोर में ऐसे का घमंड आ है कि वो मोला ऐसने बोलिस हावे। लेकिन मैं हा कभी भी दूसरा के कमेंट में बिल्कुल भी ध्यान नहीं देऊँ, लेकिन ये जरूरी हो गए संगवारी हो ये वीडियो ला बनाना कि अगर आप मन ला भी वैसने लगत होही आप में घमंड आ है करके, तो बिल्कुल गलत बात है संगवारी हो। मैं जैसे जीरो में रहे हों वैसे अभी भी हावों, काबर कि यूट्यूब तो अपन जगह है, लेकिन अपन पर्सनल लाइफ भी होथे संगवारी हो कि ना, हर झन के, शायद मोला वो हा घमंड आहे करके एकर कारण बोलत होही कि मैं हा ओकर कमेंट के रिप्लाई नहीं दे पाहो हूँ। मोला लगथे वैसने, काबर कि ना, इंस्टा में भी बहुत ज़्यादा मैसेज आथे जेकर मैं रिप्लाई नहीं दे पावंव, यूट्यूब में भी बहुत ज़्यादा आथे, तो मैं लाइक जरूर करथूँ। हाँ, कोई भी कमेंट करहूँ ओकर मैं लाइक जरूर करहूँ, या इंस्टा में कोनो हाय बोलहूँ तो हाय जरूर बोलहूँ, लेकिन ओकर आगे मैं बात नहीं करंव, काबर कि कतेक झन से बात करत रहूँ। तो एकर बर मैं माफ़ी मांगत हों संगवारी हो। अउ जेन जेन ला भी इसने लागत होही घमंड आहे करके, तो गलत है संगवारी हो, मोर में बिल्कुल भी घमंड नहीं आए हवे। मैं अभी भी उही गोबर उठैया हरव, उही बर्तन मंजैया हरव। तो मैं अपन आप में कभी भी घमंड लाए बर नहीं देवंव संगवारी हो। अभी मैं जैसे रहे हों वैसनेच हावंव। मोला लगथे भाई, मैं जैसे रहे हों वैसेच हावंव। कोन कोन ला ऐसे लगथे कि मोर में घमंड आ गे हे, तहू मन कमेंट करके बताहू, काबर कि मैं जानना चाहत हूँ आप मन के बात ला कि सच में आप मन ला का वैसने लागथे का करके। तो ओकर बर माफी चाहत हूँ कि मैं कमेंट के जवाब नहीं दे पावंव, लेकिन लाइक जरूर करथों ना। तो चलो, ये तो रहिसे गोठ बात, बहुत हो गे ना गोठ बात। अब चलो हमन हा गाना सुनथन ना, गाना गाथन। मोरे करम हा हावय दगाबाज रे, मोरे करम हा हावय दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। मोरे करम हा हावय दगाबाज रे, रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। कागद होतिस तेला लिख पढ़ लेते, कागद होतिस तेला लिख पढ़ लेतेंव, तेला लिख पढ़ लेतेंव। करम लिखे तो नहीं जाए रे, करम लिखे तो नहीं जाए रे। रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। तो संगवारी हो, गलत कमेंट करैया ऊपर कभी भी ध्यान मत दे करो, काबर कि हमन बचपन में पढ़त आथन, बचपन से पढ़त आथन कि लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। तो येला अपन जीवन में लेके चलो, कभी भी हार मत मानो, चाहे कोई कुछ भी बोले, अपन काम में डटे रहो।